हे भगवान, एक झन मोर टूरा हे, इति खेत खार ला देखो, इति घर दुआर ला देखो, रात दिन घूमत फिरत रहिथे। कहाँ गे रहेस रे किथों, इहाँ गे रहेंव, उहाँ गे रहेंव, अउ ये बार बार पइसा कौड़ी मांगत रहिथे। एक झन बहू, एक झन बेटा हे, एक कन तो हाथ मोर सन बढ़ान लगतिस गा, न खेतो काम ल करे, न घरो को ल करे। मोर दिमाग ह परेशान हो गे, का करे जाए तइसे लगथे। साला पूरा धान के पइसा ला मोर बाप बुढ़ऊ ल धर लिस, हैं? मैं का करंव? चौकी बोलथे, ये ले, वो ले, साला का करे जाए? 50,000 के साला धान बेच लिस, हैं? अभी मैं मांगहूं जा। बाबू, बाबू गा। ए बाबू। अरे का रे टूरा? उठ थोड़ा। अरे, ये दादा, ये दाई। उठना पहले ऐसे। अरे, ये उठना। अरे, धीर लगा के उठत हों बेटा। हाँ। काय बात हे, बइठ ना गा। काय बात हे रे बेटा? ओ, धान बेचे हस ना अभी? धान? हाँ। हाँ, बेचे हों। 50,000 के बेचे, मोर खर्चा पानी बर दे 10,000। अरे हरामखोर नी तो, तू रात दिन पइसा कौड़ी, रात दिन पइसा कौड़ी हे। काय, एकन खेत खार कभू एकन हेल्प मदद करन लगेस मोर सन रे? मोर मर्जी, मैं करंव चाहे मत करंव, मोला ओमा के 10,000 दे दस के नहीं तेला बता। अरे, काय करबे 10,000 ला रे? मैं, मोर डौकी ली नहीं हे का, मैं ओकर कुछ मत लेंव। अरे दादा, घर के सब आय, चाउर दार, साग भाजी, नून तेल, सब चीज ल मैं लेत हों, आय। ओला तो मैं सबके जानत हों। हाँ, हाँ। घर के चाउर दार तहीं लेत हस, तहीं खा जात हस। अउ तें नी खात हस रे? मैं अगर सरकारी खात हों, मैं तो सरकार वाला खात हों। दादा, अरे दादा, सरकार ह चाउर ला दे देथे, दे देथे गा। ये साग भाजी, नून तेल, मिर्ची मसाला बर पइसा तक सरकार देथे रे। तब पैदा करे हस, त ओतको ल नइ करबे। मोला तो 10,000 दे, नहीं फेर बात उल्टा सीधा हो जाही। देत हों रे बेटा, हाँ, देत हों रे, देत हों। ए दादा, मर गेंव रे टूरा, तहूं रे, ए ले। जल्दी निकाल। अरे देत हों, चिल्ला मत। अरे नहीं लेंव जादा, ओतकेच लूं मैं बस। जब मैं जबान के पक्का भले से पीता हूँ। ए ले, जा, दारू पानी मत पीबे, बता दे हों ना, नहीं फिर मोर दिमाग खराब हो जाही। अब आज दे देंव, दे देंव 10,000, अब आइंदे से पइसा कौड़ी मत मांगबे। चल उठ तो। हाँ, चल जा। खतम होही त फेर देबे। हैं? कुछ कहेस का रे? अब खतम होही त फेर ले देबे। जा रे, जा रे, हरामखोर नालायक, एकर मोल ढालगन दे रे। ए दादा। मोनी, ए मोनी, मोनी। का हो गे जी? बइठ। वो ना, बाबू लंग मांगे हों मैं। कतना? 10,000। 10,000? हाँ। त 10,000 में का होही? मोर काम चलही, अउ का होही? तोर काम चलही? हाँ। अब मैं कइसे करंव? ते जान। ए बता जी, ते जान कि कहत हस, ते का कहे रहे, धान बेचाही, तहाँ ले तोर बर मैं हा एक ठन माला लेहां बोले रहे, एक ठन मंगलसूत्र लेहां बोले रहे, एक ठन झुमका लेहां कहिके बोले रहे हस। ओ ना, गलती से निकल गिस तो मैं थोड़ा दिन कम पी पा रहे हों, तेकर ले। ओहो, तोला शरम नहीं आय जी, ते आनी बानी गोठियावत हस। मैं नहीं जानंव, मोर बर लेते हैं, कहे हस तेन तेल ला। तो वो डोकरा 10,000 दिस हे, 10,000 में तो का का लेंव तेला बता। तो तोर गलती हे ना भाई, जा डोकरा तीर अउ पइसा मांग। हैं? तैं हा तो मार तोला घर के सब कुछ संभालना चाहिए, तमार पी के छुछुआत रहिथस छुछुंदरा बरोबर। मोर सो बहुत जमीन जायदाद, मैं अपन बाप के अकेला टूरा, मैं काहे कमांव? अकेला टूरा होय से ना कुछू नहीं होय, समझ गेस ना? घर के हर चीज ला जिम्मेदारी ल उठाय ल पड़थे, तब सामान हा होथे ओखर। छुछुआए म कुछू नहीं होय। का जिम्मेदारी उठांव बता? डोकरा पूरा पइसा धर लेथे, हैं? मोर लइकन बच्चा का करंव तेला बता। त काबर नहीं धरही, गलती तो तोरेच हवय ना। तैं हा जतका समय कमाए के बेर आथे, ततका समय तैं हा जाथस खेत। अउ नहीं, थोकन जाके तहाँ फेर आ जाथस। अउ पइसा जतका समय बेचे के समय आथे धान ला, ततका समय तो तोर पता नहीं रहे। रहिबे तब तो हाथ में तोर पइसा आहे। जितना मोर जांगर भाई, मैं उतने ना करहूँ ना, मैं ज्यादा थोड़ी करहूँ काम। ओ डोकरा अतका तोर जांगर नहीं हे गा, हैं? ओखर अतका जांगर नहीं हे तोर। नहीं हे, मोर जांगर नहीं हे। नहीं हे तो फेर मत गोठियाए कर, लब लब तोर बर ए ला हाँ, ओ ला हाँ, अइसे कहिके। धोखा से हो गे, धोखा। अब ये 10,000 मोर बस खर्चा बर दिए हे, तोर खर्चा बर तहूँ मांगे, मोर लिए अभी मोर खर्चा हो गे। अब तोर काम हे, तैं मांगबे जा। अरे, तब मोला कुछ दे दे जी, तब तो। नहीं, नहीं, ये मोर दूसर काम के हे ना, मैं नहीं देंव। हे भगवान, एला का देख के ना मोर घर वाले मन एखर तीर मोर शादी कर दिस। दुश्मन ले दुश्मन ला मत मिला इसना डौका। तक ले आत नहीं। नइ हे, 10 बज के, 9 बजे के टाइम दे रहिस हवय। का करंव, दिखत तक नइ हवय। फोन तक लगावत हंव। ए, 10:30 होगे, अभी तक ले नइ आए। ए, हीरा? ए, आ गे? आ गे मैं। कतका म आथस लेकिन? ओ, जानथस ना, मोर बाप डोकरा, ओ साले पइसा मांगत रहे त कचर, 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 पूरा भेजा फ्राई कर देथे। कहाँ ना पइसा लेके दे, मांग के रखे कर, समझ गे? खिचिर खिचिर मत मांगे कर पइसा ला। अरे दे नहीं ना, बस बहुत कम देथे, एकदम कोच्चा डोकरा हे। अउ फिर बाई जी का जानथस, हाँ, हाँ। पचर पचर, अउ साला। ओती वाला छोड़। हाँ। तैं हा तो कहत रहे जी, तोर बर माला ले हंव, कान के ले हंव, अइसे ही के। हाँ, मैं बोलत रहे ना, तो मैं तो बोले अच्छा, है ना? कब दिलात हस त? अरे अभी। सही में? एकदम। सही? एकदम सही। दादा। हैं? ये ना? ये लाज। अरे है ना? देख, वो डोकरा ना बहुत मुश्किल से 10,000 देथे, पकड़। हो जाही ना एमा? हाँ, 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 हो जाही। हाँ। खंगिस बा बता दे, हाँ। ठीक, ठीक। ठीक। ले, मैं जात हंव, मोर ना अम्मा ना खोजत होही। बाय। ना हो, एकदम डरथस बकवास कहीं के। हनुमान, हाँ, तोर मिसई होगे गा? ए, बाचे गा, एक ठी खरही हे दे। अइसे का? हाँ, हाँ। भाई के एक ठन मोरो बचे हे। हाँ, हाँ। हाँ, आधा ला तो खैर सोसाइटी में दे दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, एक ठन बचे, ट्रैक्टर के ऑर्डर दे हंव। ये तो कोठार बियारा ले लिपा डले हंव। आही के देखत हंव, वो ट्रैक्टर वाले हे, वो खाल्हे पारा डाहन फंसे हंव किथे भाई। भाई के, भाई के, वही खा लेगा। अरे आ जातिस, एक ठन खरही बचे हे, उन मिन डरते हंव। बाबू का? काय बात हे रे? का होगे? मोला थोड़ा अउ पइसा चाहिए रहिसे गा। पइसा चाहिए रहिसे? अरे वो दिन तो 10,000 रुपया दे हंव। हाँ, उठ गे बाबू, एती ओती मा मोर खियाई खवाई में उठ गे गा। वो लापरवाही के मारे हदास खा गे रे बेटा, हैं? अउ पइसा चाहिए किधर, हैं? नइ हे पइसा कौड़ी, बता दे हंव ना, दिमाग खराब करथस। नहीं, तैं मोला पइसा दे, जानत हस मैं फैमिली वाला हंव, मैं बुता काम होथे तो मैं करे नहीं सकंव। तैं मोला पइसा दे भाई, तैं धान बेचे हस ते मोला दे। ते तो पइसा ले उरका डरबे धान बेचे हों तेकर। तो का करबे, ओतका अरे बेटा, एक कन खेत खार में थोड़ा हाथ बटान लगथस रे बाबू। ले चल पइसा दे, पइसा दे करत हस, सियानी ल तिही करबे, ये साल खेत खार ल तिही बोबा अउ संभाल। हाँ। करबे एहसान ना? हाँ ठीक हे, मैं करहूँ, पर अभी तैं मोला पइसा दे, दे मैं तो। कल ले मैं काम करे शुरू करहूँ। खेत खार के पूरा काम काज तोर जवाबदारी हे, लेन देन करना, घर खर्चा करना, सब तोरे जवाबदारी रही। अउ ये साल खेत ल तैं संभाल, अउ पइसा कौड़ी ल तैं धर। ठीक हे ना? हाँ, हाँ, ठीक हे, हाँ। के रुपया देंव रे? 2 रुपया रे? नहीं, नहीं, 500 दे। 500 अउ दे? हाँ। मर के देखत हस गा, हदास खा जात हों गा, का पैदा करे हों साले ला। वो दिन 10,000 रुपया मांग के वो लेगिस, 500 अउ मांगत हे। कोई पइसा फरत हे, ले ना खेत खार ला सौंप दे हंव, ये साल कमाहूं धमाहूं किथे। नहीं, ये ले। मैं करिहूं, मैं पूरा करहूं, मैं कले ले शुरू करत हंव। चल भाग, ये कर ले। मैं रबी फसल के पूरा तैयारी मैं पूरा तैयारी तिहीच करबे। हाँ। पइसा ल तिही धरबे। रात दिन पइसा कौड़ी के मारे यही खवई में पूरा बर्बाद करके रख दिस गा। का करूं तइसे लगथे। चल, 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 मोनी पाइस पूरा। ए, मोनी, सुन ना। सुन ना। का होगे? अभी ना, बाबू से मेरे को बात होइसे। तैं ध्यान लगा सुनबे, मोर भड़कबे मत मोर बात। का होगे तेला बता ना। अभी बाबू लोग मैं पइसा मांग गए रहे ना, तो मोला बोलिस हे, हाँ। अभी रबी फसल के सब काम ल तैं कर, खेती बाड़ी के, हाँ। अउ सब पइसा का तैं धर। महूं हव कहि दिया, का नहीं कर सकूं मैं? हाँ, कर डरबे जी, लेकिन ए बता, 10,000 ओ दिन मांगे रहे बाबू तीरा, हाँ, हाँ। है ना? त ओ दिन कहाँ कहा था मैं, कलेच तो मांगे रहे तैं हा। हाँ, कल, कल, कल। त 10,000 ला कहाँ कर डरे तैं हा? ओ ना, सब संगवारी मन सब पीना खाना मुड़ा गे। संगवारी मन सब पीना खाना में? हाँ, उड़ा गे सब। तैं कुछ झूठ उठ थोड़ी न बोलथस। नहीं, नहीं, मैं नहीं, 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 नहीं बोल, झूठ नहीं बोला। अरे, तो तैं पिए खाए ला छोड़बे, तब तो तोर रबी फसल के काम ला करे सकबे। आज ये आखिरी ना, मैं आखिरी वो कसम खा के आया, वो लोग बिल्ली बैठे रहिस। बिलई कसम खास? नहीं, नहीं, भगवान, भगवान, वो पागल हो गेस का गा तैं? का मार कुकुर बिलई कसम उसम खात रहिथस तैं? तुलसा, तुलसा, भगवान, भगवान वाला कसम खाए, मैं नहीं, नहीं पिया। नहीं पियस ना? नहीं। कहूँ सहयोग करे पड़ही। तो सहयोग काबर नहीं करहूं जी? तो मैं जात हूँ खेत कती। जा, हाँ। मैं काम बुता शुरू कर, हाँ, है ना? हाँ, जा, हाँ। हाँ, ठीक। करत हूँ। मैं जात हूँ, ठीक ना? ठीक से काम करबे जी, पिए खाए मत। नहीं, नहीं, आज नहीं पिए ना, कल के बाद खतम हो गई ना। हाँ, हाँ। मैं जात हूँ। ले चल, ठीक है। मैं घर के काम बुता करत हूँ। हाँ। बहू, ए बहू। हाँ बाबू। ये टूरा ह अभी तक ले नहीं दिखत हे। ये कहाँ गे हे? 12, 1, 1:30 बजत हे, मोर समझ में नहीं आत हे, कहाँ गे हे वो? वो तो बिहनिया ले बारी बखरी कती चल दिए हे कमाए बर। ऐसे का? त कहीं टिफिन उफिन तैयार करे हस बहू? केहे हँव बाबू, लेकिन वो कहिस हे कुछु नहीं लागे, नहीं लेके जाँव, ऐसे किहिस हे। अउ पानी कानी जोरेस ते नहीं जोरेस पानी कानी? नहीं, कुछु नहीं लेगे आँव, ऐसे कह दिस हे। अरे, दे तो, एक लोटा पानी दे तो। पानी तक तहूँ नहीं जोरेस वो। ला दे एक लोटा पानी। हाँ, लावा। मैं आत हूँ। का बताओं रे टूरा, पानी कांजी त ले जाते रे। ले, मैं कन खेत डहर ले आत हूँ, आय? हाँ। ठीक है? हाँ। ले, ते रांध गढ़ के रख, हाँ। ठीक है ना? हाँ। मैं आत हूँ। अरे बेटा, ए बेटा, अरे कैसे हो गे रे? ए भगवान, आय, ए दादा, सांस चलत हे, नहीं चलत हे रे? आय, सांस तो चलत हे। बेटा, ए बेटा, ए भगवान, का करों दादा? ए दाई, ए दी, अरे, अरे, उठ रे बेटा, उठ। बाबू, तैं का? अरे, कैसे लगा तोला बेटा? कैसे सूत गे रेहेस रे? चक्कर, चक्कर आइस हे बाबू। आय? चक्कर, चक्कर टाइप आइस हे। चक्कर, चक्कर आइस तोला? हाँ, हाँ। देखेस, अब हल्का में लेत रहे कमाई धमाई ला, बारी बखरी काम बूता ला, आय? ये कहाँ लाते पैसा हे रे? नहीं आय? बाबू, मैं अब समझ गया हाँ? कि ते 60 साल में आज अतका नक बूता करथस। बता रे बेटा। आज पता चलिस बाबू। अउ ते ह पैसा कौड़ी ला मांग मांग के ते ह दारू पानी पियत हस, फुअक्कड़ असन पैसा ल ते उड़ात हस। आय, एक मेहनत के पैसा कहाँ लाथे पैसा? एला समझत हस रे बेटा? सब समझ आ गे बाबू। आज के बाद मैं ये खेती खार के कोई पैसा ला नहीं उड़वावा, न मैं दारू पिया, न गांजा पिया, न कोई कति घुमा उमा। आज के बाद ते जैसे कहिबे, हाँ, हाँ। तोर संगे मैं बूता करहूँ बाबू। ऐसे ना? हाँ। तो माफ कर दे बाबू, आज के बाद नहीं करँव मैं। अब ये दारू पानी लंद फंद घूमे फिरे ले टोटल बंद कर। बिल्कुल, अपन, बिल्कुल। अरे हमर घर का चीज के कमी रही, अतिक अतिक खेत खार बारी बखरी हे, अउ हाँ। इही ला पहली करे रहितेस, आय, ते अउ 1-2 एकड़ खेत वेत ले रहितेन, सब पैसा ला ते उड़ा उड़ा तहस नहस कर देस रे बाबू। चल घर, चल खाबे पीबे आराम करबे। हाँ बाबू। चल तो, चल, चल, चल। चल।